आइल बानी राउर घरे दीदिया के सेवा करे, दीदिया के सेवा करे, दीदिया के सेवा। आइल बानी राउर घरे दीदिया के सेवा करे। तो ये मैडम जब आइल बारू दीदिया के सेवा करे है चड्डी बंडी का पहन के घूमत हो 6 महीना लड़का के हैं तो से को मतलब ठीक बा। आइल बारू पूजा करे तो तन ढंग के कपड़ा पहनला उका छटकत बारू जब छुअत है मतलब छड्डी बंडी पहन के दुनिया के देखाइबू। अब दुनिया जब ताड़े लागी तो ओकरे बाद कहबू हम दीदिया के सेवा करे कुल करे ना आए। तो भैया लोगन देखा था मतलब गाना बनावत दिन कि मतलब जिस्म के नुमाइश करत बानी का भैया लोगन सही कहा तानी नू। आज इनकर बहुत खिंचाई करब। ऐसे वीडियो देखे खातिर हमारे चैनल सब्सक्राइब करा और बेल आइकन के प्रेस करा। चला देखल जाए इनकर जवानी और सेवा करे के स्टाइल। अब ते सुतार जीजा लागेला तू चांस मारे, लागेला तू चांस मारे, लागेला तू चांस मारे। बहुते सुतार मारे लगला चांस जीजा जी। तब भैया लोगन हम तो समझे इनकरे दीदी के लड़का साला जान भर के बात है इनकर जीजा बन गए का हो भैया लोगन। मतलब हम लोगन के रहब नहीं डांड दाढ़ी मोच रखा के कौनो मतलब ना बा। मतलब भैया लोगन भोजपुरी में कुछ भी हो सकेला। आए बतावा तनी पैसा के चक्कर में ना फेमस हो के चक्कर में ना छोट छोट लड़कों के अपन जीजा बना के घुमाई हैं और भतार बना ली हैं। कौनो तरह ना भैया आप लोगन बच के रहिया। हमार लोगन का बच के हम लोगन के बेटावे ना करिए दाढ़ी मोचा ये बा निठल्ला बन के रहा किस्मतिये में ना लिखा बत का कौनो बात ना चला आगे देखल जाए। चाहिए से बेसी तक के तली गरम बा आई हो दादा चाहिए से ज़्यादा के तलिए गरम बा भौजी से ज़्यादा है सलिए गरम बाटिन। तो ये भैया देखत है गाना गावत तारे कि मतलब एक तो पिल्ली भर के होंगे और गरम और नरम के बात करत बाड़े चाहिए से ज़्यादा के तलिए। ये भैया जब के तलिए गरम होई तबे तो सही चाहिए गरम होई ना। तो कहा तानी मतलब कहे कि एक बहाना बा घुमाए फिराए के भौजी से ज़्यादा सलिए गरम बा भैया उनकर। अब नाइट वाला शिफ्ट ना चलत बा ना ठंडा हो जाती मतलब का भैया मतलब हद कह देबा लाल बाबू कसम बतावत एकदम इज्जतिया धोए के भोजपुरी के लगा था ना डुबा देबा नकिया एकदम दरे दरे मरिया और कौनो कुछ बचा ना बा। तो भैया लोगन आज की वीडियो यहीं समाप्त करत बानी काहे कि गानवा में ना पता नहीं काहे हमरे बड़ा गुस्सा लगा था बड़ा गाली देवे के मन करत हो आड़े आड़े गरियाले काहे पे यूट्यूब पे ना इन नियम के खिलाफ बा। तो भैया लोगन जाते जाते इनकर साली की तनी गर्मी देखल जाए।